हाँ ताको दे ना ना बंद है बंद कराई जल्दी स्टॉप कर टिके टिके कर सब काम कर आड़े कहीं करी मु बा तो नंदिनी खाई माछ पड़े कहले मानु ना एगुड़ाक माँ तो गोटे पार्टी कर माछ पड़ी माछ भजा हो गला ए मसला धब कांदिलु कहीं कौन पाई खुशी खाई दौनु मु भांगी खाईनी मु कहली मो झील माने भांगी देली टे मो झील खाइबा